सिविल अस्पताल सखर जूं हालतूं ॾींहों ॾींहुं ख़राब थी रही आहिनि सिविल अस्पताल जे ट्रामा वार्ड में दाखिल ठुल जे ॻोठु मिसरी ख़ान पहोड़ जो रहवासी अली हसन पहोड़ फौत थी वियो आहे वा जंहिंजे वारसन अस्पताल इंतजामिया मथां इल्ज़ाम मरींदे चयो त अली हसन चारि ॾींहनि खां इस्पताल में दाखिल हो पर डॉक्टर लड़ी, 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 लड़ी ना आया

ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त अली हसन पहोड़ जे फ़ौत थियण जा कारण मालूम कया वञनि ऐं ज़िम्मेवारनि ख़िलाफ़ कारवाई कई वञे अहिड़े ई अमल सां इस्पताल में माण्हुनि जे फ़ौत थियण जो सिलसिलो रोके सघिजे थो सिविल अस्पताल सखर में दवाउनि जी अणहूद ऐं मरीज़नि जी मालिकी न थियण रोज़ केतरा ही मरीज फौत रहा कैमरामैन रजा लगारियां गड नजाकत जो तो सन टीवी न्यूज सखर